ना काहे सोनिया न तेजुआ से हमेशा एथुए भई रहते खिसी आइले रहते का भइल बा हमारा से बताई तो नहीं के कुछ कहते नहीं के हम का जानतनी हो का करते का नहीं करत वो कम नहीं हो गेहूं किरौन लेखा डस देवेले पटा जाले कोनो बात होता तो हमारा से कहस कुछ कहते नहीं कि सही ओकरा के नहीं देखल चाह तू ओकरा के नहीं देखल चाह तो और कहते के माई तू बोल मत अच्छा एक दिन पता चलिए जाई का करे के मत बताव सब कुछ भी तो ऐठ के हो जाती है ऐठ के हो जाती है जैसे बुझा तो सब तो फैल बड़ी सब देखो तनी समझा के राख भौजी के ठीक ना वो तने पर लड़वा की निक लगो आ वो पूछत रही कहिए त ना बता गोबे का पता ये को की लड़ती है त का बात खाती लड़ती है रे 24 घंटा लड़ते तू तो देखत नहीं की घर में तो रहे के नहीं के तोके ठीक हम घर में नहीं की रहतनी बहरिए रहतनी तब बताओ आखिर करत का बिया करत का बिया लड़त नहीं दिन रात ही हमरा से आ पेट में कनी केवना के ले बड़ी अरे बुजरी केवना को करी मरते के न रे हइए नहीं खान तो पेट में कहां से आ गइल तोरा के बता के जाई एक हरिया दवाई करा तो तुमका पूरा रोग उघड़ जाता है अच्छा चल लड़का होके करल तो वही गना लेकिन अब का करबी बाकी एंगे ने ओकरो के ना चाहिए कि लड़का होके का बाटे आ काम ना करी अरे काम धंधा कइला से एकदम नस नस खुला रहेला एकदम सने एकरा समझे में नहीं खेब हां तो एगो बात सुन ले हमारे से बर्दाश्त नहीं होई तब हम पाइब ना तो हिकवर खूब बढ़िया से ए बचिया अब जा का करे के बा हमहू बोलम ना छोड़ देतनी हम जो जौन बुझाता तेमन कर हमके जानत नहीं कि अभी तू जितने बर्दाश्त करना उतने खराब होई हम तो जो जाके कर जौन करे के बाटे हमारे लिए का कहत रे हम का कर सकतनी करब ना मारे बेसन ना तोरो कहा नाम ठीक बाटे ए आदमी के लइका फैका ने के भइलो मने के नहीं जे बिया और की बंगा ये और के ऊपर बिया तैयारी जो जाके बोल जाता नहीं हम तो बताई दे खूब बढ़िया से हां तो घमंडिया है हिया एकर दिमाग के था ना लागेला मारिया पीटी ना कहीं लाग जे न तो जनी हन लागल बड़ी मुंहे तब कहली कमी के रे लइका ये लइका के बात के ना एथु कहलता ए उ ना करी हन होय ना करी हन हो ना करे एक मुंह में 50 गो बोली बोलत जा बोला चाहे तू कर लड़ जा हम चल दादा ई दिहिया में औरी आफत हो गइल बा गर्मी से आ लाइटियो नतिया काट देले बाना सा होता ना कि दिमागी काम नहीं करत कहाँ जाइए दादा मन करता कि खूब ठंडा ठंडा पानी मिल के ना त नहा लेती मन करता ये लूट लूट के सूत जाई धरती पर का हो मन तो कट गेला तो से मार दी के बेंग नेर पसर दे तू हैं ये बुची का कहतनी जी और कि मैं तू ही बोले के बिया तड़ू ई कौन शब्द निकालते नहीं जी और जब हमारी सुन बात ना वो काम वाला धाम बटे आ पसर दे तड़ू ये जिंदगी भर हम ही करब देखी करे लग रहब न तो हम ना करब एगो तो भगवान देख के त ना देवता पिता माई का जानते माई तो नहीं अपन काम धंधा के चक्कर में बिया उ का जानते कि का करती है घर में छोड़ दे बर्तन में हम धो दे के उंगने बैठ के मत टेंशन बर्तन में ना मल जा के मत काम करा खाना बना के लिए हमनी के खा ले दोनों जनी ठीक ना देखिए हमके बैठ नहीं खे जात रोटियां बनावे बैठ लेके जा ठीक ना मारे बच्चा सलिए से एकदम बैठी जेबू तो बैठ नहीं जा देखी औरत हो के औरत के दर्द समझी ना काहे इतना तंग करता कबो हमसे लोला मत लगाना ती एकदम कबार दे जरूरत नहीं को हमरा के जान तर मल काम कर जब कहतन तेवा हम यही सिंह से कोतरानी की अब कमाई जाता नहीं ना तो हमके हमारी नहर पहुंचा देने तो ऐसा देह में और हमके दुख दे के मुंह आदि हैं नहीं का कर जेबू काम पड़ता नहीं देख सकता अरे हम का बताई ऐसा हो जाए के एक बार भी तो क्यों नहीं के सोचत ना कि हां एकरी पेट में दर्द बताए के चेक करा के दवाई दर्द बटे कितना मार दर्द बटे और के ऊपर तो अरे दर्द हो गइल बटे हे भगवान हम मार 2-3 महीने के भइल ना तो मार दर्द हो गइल बटे मारू भर गइल बटे चल पहले काम करो का उठा ना खाना ना सही ना उठ पे उठ ये पूछी हम ना जा उठा तो गिरत नहीं हमके नहीं थे चलो गोड़ पे चल उठ अरे हम का बताइए ये कहूं काम लेके धंधा नहीं चलो कर ये चल काम कर जा काम कर बा काम ना करी खाली डाली कि बना के दे हम डाली जा थरे मंगता से खा के ठेला देता बर्तन माजल के उबाना ये ले माजिद होई बतावो हो मन करता कि तनी हमरा के दाल के पीस के तनी पापड़ा बना के गरम गरम आ चाय देती से त खैती पियती त इस सब बतिया डाल लगले बड़ी स बुझाती कि उ बेटी ह बुझाता कि पतोही ह आई पतोही के
न लागेला ई कुल क के दिहल लिहल हैं हमनी के लइका के करत बाप रे बाप होखे के दिन ले आदमी काम धंधा कइल जनबे ना कइल आदमी के कब दर्द होता कब लइका होता ठीक अरे मां भाई वो बहिनी काहे भौजी के बोलत रहती है ओसन करत त बोलो ना बड़ बड़ा मर गया बा तू देख ले कितना सान में भी है सन में ना अब ना रही तो कब रही अरे के पढ़े लिखे के चाहिए जवान हो गई अभी ई का बड़बड़ा त रे पढ़े लिखे के चाहिए ना तो का भाभी के बोलत रह घर में दूसरा का बेटी या दूसरा पे इतने अत्याचार करी हेने सुना का कहत तू दूसरा के बेटी ओकर रहन से ना अत्याचार करत हमनी के अत्याचार कर अत्याचार अरे तो भाभी का कोइले बड़ी हैं का कोइले बड़ी जा भाभी के तेल लगा के मोलो अरे भाई पेट से भी भाभी बड़ी तनी सोचे समझे के चाहिए का कर बैठा कि मैं नहीं तो हम कहत रहे कि काम करो तो बर्तन माजो एने फरियो कुदार चलाऊ हैं बताओ दूसरा का बेटी है हैं भौजी के तू यानी को परेशान कइले बड़ा सा अब भैया जनिया ना अरे भैया जनिया तुमके तकलीफ ना हुई हैं तो यानी को परेशान कइले बड़ा सा उनकर मेहरारू के हैं तू ही हमरो दुख होता ये हमरो भौजाई के तो यानी से परेशान करत अड़ी सब ई नहीं खे माई नहीं खे तू ही ज्यादा माया करे वाला भोगल का तो तू भइल बड़ी शाम सको चला वाली ऊपर तनी समझाओ माई समझाओ एक बियाह शादी को के कन भेज हां तनी के बोझ भइल बे का हमर लइकी है एक अब बियाह शादी के बात कर ले ना अभी 6 साल ना करम एक चुपचाप पढ़ाई लिखाई करे के चाहिए बियाह के बात ई रे मन दिन ना नहीं करी होता टे क्या जब कैसन करत त हमरो मौगी संग करी तोर मौगी उगन करी तो करो संग में कई जाई कोई आएगा बियाह शादी हो जाए कर ससुरवा करी तो बे के काम तो पूरा के काम हां के भगवान लगन मत करस के मेरी बेटी एकरी ससुरवा का दुख दिया से तो तोरा का बुझाई थे दिया सब अरे भगवान लगन मत करस से दादा के हमारे बेटी के दुख हो आ तहनी के कबूतर ने रख ले बड़ा टुकु टुकु तकत रह वही ने देखत रे 7 लाख गिनम आ एको लाख तुमनी के दे दे तो तोर जइयो सन 7 लाख गिनिया पैसा ना देखिया सोनानी का काम देखिया सा का बोले ले तना हो हमार देखू ना हमार लेके के तू हटत रह के झाड़ू लगावे ले सुबेरे कहत नहीं के मेरा नहीं तो पढ़े जाई बात न बतियावा झूठे बतियल बड़ी खेत नहीं करके जा काम धंधा के सिखावे कहिए ने के नहीं शादी बियाह हो जी तो ओजू काम करियो ना ओजू खाना बनाई हो जाना। सिखाओ माई इनकरा के सिखाओ जाता नहीं हम जा इलो सिखावे दे तू ही बहुत बड़ा एतो करे वाला अबे फोन करत नहीं अपना मरद की है मोबाइल लेके आवे ई केमन तमाशा लगाउले बाड़न सरे हां ई ओकर मेहर है कि ई ऊपर वाती लड़ता ओकर मोबाइल लेके आ ना त रुक हम आई आवत नहीं फोन लगा के देखो कैसे कैसे कहत नहीं ओकर स्थान देखावता उहे कमा के घर चलावता टे ओकर दिल से ई आदमी ऐसन भइल बाटे ओकर हम भरोसा बेटी पैदा कइले बनी सेन भइल बिया हां ई का हमरा का बुझाले बा